कला कला दियो कला बदन स्नान जात्रा तुम लीला महान। कला कला दियो कला बदन स्नान जात्रा तुम लीला महान। पतित जनक दर्शन पाई रतन बेदीरु आस ओह्लाई। पतित जनक दर्शन पाई रतन बेदीरु आस ओह्लाई। स्नान बेदी रे दियो दर्शन कला कला दियो कला बदन। स्नान बेदी रे दियो दर्शन कला कला दियो कला बदन। महाप्रभुଙ୍କ जन्मदिन ज्येष्ठ पुनेई से दिन महान। चतुर्धा मूर्ति रूपे से दिन चतुर्धा मूर्ति रूपे से दिन जगत जने दिल दर्शन से अधा अधा गढ़ा बदन होइला बोला चुआ चंदन। होइला बोला चुआ चंदन प्रभु जे करिले मंच स्नान से दिन को आज पकाई मन। प्रभु जे करिले मंच स्नान से दिन को आज पकाई मन। स्नान बेदी रे तो लीला भियाण स्नान जात्रा तुम लीला महान। स्नान बेदी रे तो लीला भियाण स्नान जात्रा तुम लीला महान। दैतापति निजर अति प्रभुंक साथे से तो रुहंती मासे काल से सेवा करंती। मासे काल से सेवा करंती जरे पड़ती चतुर्धा मूर्ति अनवसर घरे रुहंती। फुलुरी तेल बोली हुअंती फुलुरी तेल बोली हुअंती। अन्न तेजी दिया पथि खाती भल होई पुणी भूली जाती। अन्न तेजी दिया पथि खाती भल होई पुणी भूली जाती। कला कला दिया कला बदन स्नान जात्रा तुम लीला महान। कला कला दियो कला बदन स्नान जात्रा तुम लीला महान। डहक प्रचंड खरा बड़ दांडरे भकत भरा ज्येष्ठ पुनेई स्नान जातरा। ज्येष्ठ पुनेई स्नान जातरा चतुर्धा मूर्ति सेवके घेरा फूल टाहिया आहा की तोरा धाड़ी पहंडी भावनियारा। धाड़ी पहंडी भावनियारा हली झुली चारि मूर्ति आसंती घंट घंटा भेरी उछुलु थांती। हली झुली चारि मूर्ति आसंती घंट घंटा भेरी उछुलु थांती। स्नान बेदी रे लीला भियाण कला कला दियो कला बदन। स्नान बेदी रे लीला भियाण कला कला दियो कला बदन। स्नान बेदी रे चतुर्धा मूर्ति पहंडी होई विजे करंती। बेदी रे दिया रुंधा हुअंती बेदी रे दिया रुंधा हुअंती। मंगल नीति बेश लागी अधर पोछा तड़प लागी हुए समस्त सकाळ नीति। हुए समस्त सकाळ नीति बिंब स्नान जे प्रभु करंती धूप दीप लागी हुए आळती। बिंब स्नान जे प्रभु करंती धूप दीप लागी हुए आळती। भक्ति पुष्पांजलि श्रद्धा अर्पण कला कला दियो कला बदन। भक्ति पुष्पांजलि श्रद्धा अर्पण कला कला दियो कला बदन। सुना कुअरु पानी आसई से अधिवस गृहे रुहई मंत्र रे पानी शोध हुई। मंत्र रे पानी शोध हुई चुआ चंदन मिसा हुई स्नान बेदी रे टेरा पड़ई। पानी कलसी छेक आसई पानी कलसी छेक आसई। पूजा पंडा माने मंत्र पढ़ंती पानी कलसी जे पूजा हुअंती। पूजा पंडा माने मंत्र पढ़ंती पानी कलसी जे पूजा हुअंती। जय जगन्नाथ कंपे गगन कला कला दियो कला बदन। जय जगन्नाथ कंपे गगन कला कला दियो कला बदन।
କ୍ଷୀରରେ ପାଣି ଢଳା ହୁଅନ୍ତି ଚତୁର୍ଦ୍ଧା ମୂର୍ତ୍ତି ସ୍ନାନ କରନ୍ତି ଦେବତା ପୁଷ୍ପ ବରସିଥାନ୍ତି ଦେବତା ପୁଷ୍ପ ବରସିଥାନ୍ତି ପ୍ରଭୁଙ୍କ ନୀତି ମନ୍ତ୍ର ସ୍ନାନ ବର୍ଷକେ ଥରେ ପ୍ରତ୍ୟକ୍ଷ ସ୍ନାନ 108 ଗରା ଜଳେଣ 108 ଗରା ଜଳେଣ ଅପୂର୍ବ ପ୍ରଭୁଙ୍କ ପ୍ରତ୍ୟକ୍ଷ ସ୍ନାନ ଭକ୍ତମାନେ ଦେଖି ହୁଅନ୍ତି ଧନ୍ୟ ଅପୂର୍ବ ପ୍ରଭୁଙ୍କ ପ୍ରତ୍ୟକ୍ଷ ସ୍ନାନ ଭକ୍ତମାନେ ଦେଖି ହୁଅନ୍ତି ଧନ୍ୟ ମନ ପୁରୀ ଯାଏ କରି ଦର୍ଶନ ସ୍ନାନ ଯାତ୍ରା ତୁମ ଲୀଳା ମହାନ ମନ ପୁରୀ ଯାଏ କରି ଦର୍ଶନ ସ୍ନାନ ଯାତ୍ରା ତୁମ ଲୀଳା ମହାନ ସ୍ନାନ ସରିଲେ ହୁଅନ୍ତି ବେଶ ଖଣ୍ଡୁଆ ପାଟେ ଶ୍ରୀ ଜଗଦୀଶ ତୁଳସୀ ଚୂଳ ମଥାରେ ନାଇଁ ତୁଳସୀ ଚୂଳ ମଥାରେ ନାଇଁ କରିବା ପାଇଁ ଛେରା ପହଁରା ଠାକୁର ରାଜା ଆସନ୍ତି ପରା ପହଁରିଥାନ୍ତି ବେଦୀକୁ ସେହି ପହଁରିଥାନ୍ତି ବେଦୀକୁ ସେହି ରାଜନୀତି ବନ୍ଦାପନା କରନ୍ତି ବିଶ୍ୱର ମଙ୍ଗଳ ପାଇଁ ମିନତି ରାଜନୀତି ବନ୍ଦାପନା କରନ୍ତି ବିଶ୍ୱର ମଙ୍ଗଳ ପାଇଁ ମିନତି କରନ୍ତି ଆଳତି ପୁଷ୍ପ ଅର୍ପଣ କଳା କଳା ଦିଅ କଳା ବଦନ କରନ୍ତି ଆଳତି ପୁଷ୍ପ ଅର୍ପଣ କଳା କଳା ଦିଅ କଳା ବଦନ କରିବା ପାଇଁ ଭକ୍ତଙ୍କୁ ଦୋଷ ସ୍ନାନ ଯାତ୍ରାର ଶେଷ ପରଶ ପ୍ରଭୁ ହୁଅନ୍ତି ସେ ଗଜ ବେଶ ପ୍ରଭୁ ହୁଅନ୍ତି ସେ ଗଜ ବେଶ ଗଣପତି ଭଟ୍ଟ ଗଣେଶ ଭକ୍ତ ମନକୁ ଜାଣି ଶ୍ରୀ ଜଗନ୍ନାଥ ଦେଖା ଦିଅନ୍ତି ସାଜି ଗଣେଶ ଦେଖା ଦିଅନ୍ତି ସାଜି ଗଣେଶ କାହିଁ କେତେ ବର୍ଷ ତଳର କଥା ଜଗତ ଗାଉଛି ଆଜି ସେ ଗାଥା କାହିଁ କେତେ ବର୍ଷ ତଳର କଥା ଜଗତ ଗାଉଛି ଆଜି ସେ ଗାଥା ଭକ୍ତ ବତ୍ସଳ ସେ ଭକ୍ତ ଜୀବନ କଳା କଳା ଦିଅ କଳା ବଦନ ଭକ୍ତ ବତ୍ସଳ ସେ ଭକ୍ତ ଜୀବନ କଳା କଳା ଦିଅ କଳା ବଦନ ସ୍ନାନ ପରେ ତ ଜଗତ ସାଇ ଜ୍ୱର ବ୍ୟାଧିରେ ପଡ଼ନ୍ତି ଯାଇ ଅନବସର ଘରେ ରୁହନ୍ତି ଅନବସର ଘରେ ରୁହନ୍ତି କାହାକୁ ଆଉ ଦେଖା ନ ଦେଇ ରୁହନ୍ତି ଶୋଇ ପଥି ଯେ ଖାଇ ଧୀରେ ଧୀରେ ସେ ଭଲ ହୁଅନ୍ତି ଧୀରେ ଧୀରେ ସେ ଭଲ ହୁଅନ୍ତି ଦର୍ଶନ ପାଇଁ ଭକ୍ତ ଉଚ୍ଛନ୍ନ ପ୍ରଭୁଙ୍କର ହୁଏ ନବ ଯୌବନ ଦର୍ଶନ ପାଇଁ ଭକ୍ତ ଉଚ୍ଛନ୍ନ ପ୍ରଭୁଙ୍କର ହୁଏ ନବ ଯୌବନ ମନ ଜିଣା ରୂପ ମନ ମୋହନ କଳା କଳା ଦିଅ କଳା ବଦନ ମନ ଜିଣା ରୂପ ମନ ମୋହନ କଳା କଳା ଦିଅ କଳା ବଦନ ତାପରେ ରଥେ ବୁଲି ଯାଆନ୍ତି ବାମନ ରୂପେ ଦେଖା ଦିଅନ୍ତି ଭକତ ମନ ମୋହି ନିଅନ୍ତି ଭକତ ମନ ମୋହି ନିଅନ୍ତି ଗୁଣ୍ଡିଚା ଘରେ ଗୁପ୍ତ ରାହସ ଫେରି ଆସନ୍ତି ନ କରି ଶେଷ ରଥରେ ସୁନା ବେଶ ହୁଅନ୍ତି ରଥରେ ସୁନା ବେଶ ହୁଅନ୍ତି ଅଧର ପଣା ଲାଗି ହୁଅନ୍ତି ଅଶରୀରୀ ପାଇ ଧନ୍ୟ ହୁଅନ୍ତି ଅଧର ପଣା ଲାଗି ହୁଅନ୍ତି ଅଶରୀରୀ ପାଇଁ ଧନ୍ୟ ହୁଅନ୍ତି ନୀଳାଦ୍ରି ବିଜୟ ତାପରେ ଜାଣ କଳା କଳା ଦିଅ କଳା ବଦନ ନୀଳାଦ୍ରି ବିଜୟ ତାପରେ ଜାଣ କଳା କଳା ଦିଅ କଳା ବଦନ